सब मन के जोहार। सो ई वीडियो में हमें बात करब कि का लेखे मैं एक बुक पढ़ के मोर फाइनेंशियल जो इन्वेस्टमेंट है ओके मैं बगरा एनहांस करे पर मैं जैसन और इन्वेस्टमेंट के बेस लेखे सरिया पर लो। सो वो बुक के रौरे मन पढ़ के, वो actually book mutual fund के बारे है के और मैं ये बुक पढ़े से पहले एक mutual fund finance के कोर्स में इन्वेस्टमेंट कर रहा, जेके 15,000 लीग रहे। डिटेल्स में बताए रहे कि म्यूचुअल फंड का है के उकर इन्वेस्टमेंट मन कैसे रहेला, कितना ठो म्यूचुअल फंड रहेला, long term goal लगिन कौन के यूज करल जाएला, short term goal लगिन कौन के यूज करल जाएला। सो उके मैं 15,000 रुपये दे के रिकॉर्डेड वीडियो के मैं कीन रहा। अमेजन में सर्च करते करते बुक्स मन के मोर जोन मोर हॉबी है बुक्स पढ़े कर, तो वह बुक पढ़ते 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 मैं ई बुक के पालो। सो ई बुक पढ़े कर बादे रौरे मन कर जो म्यूचुअल फंड कर नॉलेज है अगर जीरो है तो 100 से 80% रौरे मन के एकदम बेसले समझाए दी कि म्यूचुअल फंड का है के वह रिस्क रिवॉर्ड का है कि कैसे इन्वेस्टमेंट करल जाएला, कौन फंड के कैसे इन्वेस्टमेंट करल जाए, लॉन्ग टर्म लगिन कौन में करब, शॉर्ट टर्म लगिन कौन में करब। तो ये पूरा डिटेल्स में बताया है, मतलब टिक्की निक्की करके पूरा डिटेल्स में बताया है। सो ये वीडियो के डिटेल्स में बताए से पहले मैं रौरे मन के इंट्रोड्यूस करे खोजन ई बुक के। सो ई बुक है के जेकर नाम है के let's talk mutual fund और इके लीख है मोनिका हलान। सो ये वीडियो से पहले एक वीडियो में बनाए रहो let's talk money, तो वो सीरीज 1 है के ई सीरीज 2 है के। रौरे मन वो वीडियो के नहीं देखी तो मैं रौरे मन से अर्जी करन की वो वीडियो के देखा, उकर बाद ई वीडियो के देखा खोले जन रौरे मन के फाइनेंस कर जन नॉलेज है वो और तनिक बगरा हो, क्या है कि वो प्योरली पैसा के बारे बात करे कि पैसा कैसे हमार सैलरी आवेला और कैसे बैंक अकाउंट में जाए, बैंक अकाउंट से हमके कैसे इन्वेस्टमेंट करे के है, बजट कैसे बनाए के है, इमरजेंसी फंड कैसे बनाए के है, health insurance, term insurance, उकर बादे इन्वेस्टमेंट, ये सब पूरा डिटेल्स में हुआ बता है। उकर बादे इन्वेस्टमेंट के पूरा सिंक्रोनाइज करके एकदम डिटेल्स में ई let's talk mutual fund में बता है। सो पहला बताए ना पैसा के रूप में, तो पैसा का है के, तो पैसा अच्छा ना लगे बुरा भी ना लगे। जैसे छुरी रहेला, छुरी एक टूल से के जे धैर्य है वो चाहिए कि हुआ सब्जी कटे के है तो सब्जी काटी नहीं और दूसरा कोनो काटे के है, जैसे आदमी माने काटे के है तो वो भी करे पड़ी। सो पैसा न्यूट्रल है के वो जेकर हाथ में है वो कैसे यूज करा थे उकर बारे बताए ना। और पैसा के कैसे इन्वेस्टमेंट करे के, जैसे पहले अगर आदमी मन एफडी करत रहे, एलआईसी करत रहे, तो उमन के उतना नॉलेज नहीं रहे पैसा के बारे। लेकिन एखन के जनरेशन जोन है के पैसा के कैसे इन्वेस्टमेंकरेला, म्यूचुअल फंड में कैसे लगाए के है, उके ई पहला चैप्टर में वो बताए ना। सेकेंड में आवेला म्यूचुअल फंड के बेसिक, तो म्यूचुअल फंड कैसे बनेला। So mutual fund गो एक रकम के स्टॉक मार्केट में हमें इनडायरेक्टली इन्वेस्टमेंट करेला। हुआ म्यूचुअल फंड में एक फंड मैनेजर रहेला, फंड मैनेजर को चूज करेला उस स्टॉक के और एक बास्केट बनाएला, वो बास्केट में रख के उके हुआ हमें पैसा एसआईपी करेल या फिर लमसम करेल, उके हुआ इन्वेस्टमेंट करेला। तो उकर बेसिक डिटेल्स दे हैं कैसे म्यूचुअल फंड बनेला, म्यूचुअल फंड में का का पैरामीटर रहेला जेके फंड मैनेजर को चूज करेला। उकर बदे आवेला सेफ्टी का, mutual fund safe है के कि ना लगे, का लेखे हमें बिलीव करब। तो मोनिका हलान कहे ना ई सेफ है के, काहे कि उ मोनिका हलान को ऑलरेडी अपन जौन जॉब है कि वो सेबी में करत रहे। सो सेबी के मतलब है के Security Exchange Board of India, जेके बीएसई और एनएसई के कंट्रोल करेला, पूरा हमार मार्केट के पूरा कंट्रोल करेला वो रूल रेगुलेशन। तो उ गो म्यूचुअल फंड के भी कंट्रोल करेला। कोनो भी म्यूचुअल फंड वाला कोनो घोटाला कराथे तो उकर रेस्पॉन्सिबिलिटी के लगी वह सेबी को लगी। तो इकर में कोनो डायरेक्ट वाला बात ना है कि हमार पैसा डूब जाई या फिर हमारा पैसा लेके भाग देवे। तो पूरा रूल रेगुलेशन जोन है के सेबी को अंडर कंट्रोल करेला। तो जहां रिस्क है वहाँ रिवार्ड है। तो रौरे मन के जोन रिस्क रिवार्ड है वो समझ के है म्यूचुअल फंड में इन्वेस्टमेंट कराल जाला। जैसे अगर मैं शॉर्ट टर्म लगे इन्वेस्टमेंट करत हो, इन्वेस्टमेंट रही वो इक्विटी में नहीं रही के डेट में रहे के चाहिए। ई सब मन जोन है के अपन म्यूचुअल फंड के नॉलेज के एनहांस करे के छोटा छोटा तरीका है के। तो ई बुक पढ़ा पहले हमें पूरा डिटेल्स में जाने के पड़ा, छोटका से छोटका चीज में के भी यहाँ मेंशन करल जाए है। उकर बादे 4,000 रकम के फंड है मार्केट में। सो कौन फंड में लगा सके कंफ्यूज हो जान, जैसन छोटका छोटका इन्वेस्टमेंट हमर लेखे इन्वेस्टमेंट मन कंफ्यूज हो जान कि कौन फंड के चूज करब, कौन फंड के चूज नहीं करब, हमर long term goal लगिन कौन के चूज करब, short term goal लगिन कौन के चूज करब, mid term goal लगिन। कौन की चूज करब। मोनी हलन बताएं, पहले से भी दूसरा एकर से पहले वीडियो बताए रहो कि 11 रकम कर म्यूचुअल फंड रहेला। वो 11 रकम कर म्यूचुअल फंड में है बेसिकली मोस्ट ऑफ the आदमी मन, इन्वेस्टर मन हुआ पैसा लगाए ना। सो 4000 में से फाइंड आउट करे के है 11 ठुके और 11 में है और मन कर लॉन्ग टर्म अवी, मिड टर्म अवी और शॉर्ट टर्म अवी। तो कंफ्यूज होए ना के ई बुक पढ़ाब और वो डिटेल्स में कौन कौन फंड में हमें इन्वेस्ट करा फल हमार प्रॉफिट हुई सके, ई बताए ना। उकर बाद म्यूचुअल फंड में आवेला एग्जिट और एंट्री। तो इकर कोनो एग्जिट और एंट्री बैरियर नहीं रहल कि एकदम लॉन्ग प्रोसेस है और रौरे मन के 2, 3, 4 दिन वेट करे, ऐसा कोनो ना के। जैसे हमें स्टॉक मार्केट में किनीला और बेचीला, उसने है म्यूचुअल फंड में भी हमें किने और बेचे पर। आप जस्ट यह है कि स्टॉक मार्केट में हमें डायरेक्टली किनीला स्टॉक के और म्यूचुअल फंड में हमें इनडायरेक्टली किनीला सेफ साइड में। काहे कि जितना भी रिसर्च मन करे का रहेला, फंडामेंटल एनालिसिस, टेक्निकल एनालिसिस और वो कंपनी से बात करके ये फंड मैनेजर मन, म्यूचुअल फंड कर फंड मैनेजर मन वो कंपनी में डिटेल्स में रिसर्च करके ओकर बादे हुआ इन्वेस्टमेंट करेना। सो ईगो सेफ रहेला और इकर में कोनो एंट्री और एग्जिट बैरियर नहीं रहेला। जितना बड़ा भी रौरे मन के इच्छा लगा थे, उतना बड़ा पैसा डाला और उकर बाद जितना बड़ा रौरे मन की इच्छा लगा थे, उतना बड़ा पैसा निकला हुआ। सो छोटका मोटका चार्जेस रहेला, वो चार्जेस के पे करब और उकर बादे हमें एंट्री भी होए पर और एग्जिट भी होए पर। इकर बादे बुक में बता है कि रिस्क और टैक्सेस। सो जहां बगरा रिटर्न कर हमें एक्सपेक्ट करब, हुआ उतना है रिस्क रहेला। जैसे क्रिप्टो करेंसी है, हुआ एकदम कौन बेरा का हुई केहो केहो पता ना के। तो 10 साल पहले, जैसे 2008, 2009 लगभग में ई क्रिप्टो करेंसी के वैल्यू रहे 11,000। ओकर बादे 2020 में इकर वैल्यू गया 42 lakhs, 43 lakhs ऐसन रहे इकर वैल्यू। सो ओकर आगे पाछे कोनो ना के कौन साइकोलॉजी के दिख के कि का फंडामेंटल, का टेक्निकल दिख के वहाँ इन्वेस्टमेंट करल जाएला, ओकर कोनो मूड नखे कि गौर नखे। तो ओकर में बहुत ज्यादा रिस्क है और रिटर्न भी उसने है। स्टॉक मार्केट रिस्की जगह है कि ओकर में जेकर पास नॉलेज है, टेक्निकल रिसर्च करे कर, फंडामेंटल रिसर्च करे कर जेकर नॉलेज है, हुआ है वो इन्वेस्ट करे पड़े। ओकर में भी उतना रिसर्च करे कर बदे भी 60-40 चांसेस रहेला। 60% चांस आहे और 40% चांस नाखे। वो प्योरली मार्केट ऊपर डिपेंड करेला। सो म्यूचुअल फंड में का होएला, फंड मैनेजर मन रिसर्च करेना, टेक्निकल एनालिसिस और फंडामेंटल एनालिसिस करके मन इन्वेस्टमेंट करेला, तो उकर में हमर रिस्क को तनिकुन कम होएला और जोन रिटर्न है, वो मार्केट जितना रिटर्न देवेला, उतना ही रिटर्न म्यूचुअल फंड को देवेला। और टैक्सेस में भी हमें अगर पैसा के एके बेर निकला बोले बगरा टैक्सेस लगी, अगर थोड़े थोड़े करके निकला बोले कम टैक्सेस लगी सके, ई बुक में बताए ना। उकर बादे पोर्टफोलियो, कैसे पोर्टफोलियो बनाए के है। जैसे मैं अपन बात करबो हले, मोर म्यूचुअल फंड के पोर्टफोलियो में पांच टो फंड है, तो पांच टो फंड के मैं कैसे चूज कर हो और लॉन्ग टर्म गोल है, मिड टर्म गोल है, शॉर्ट टर्म गोल है, तो तीनों लगिन अलग अलग फंड है और ई तीनों है रही हले एक बढ़िया पोर्टफोलियो रही। हालांकि चार ठो से पांच ठो फंड में है इन्वेस्टमेंट कराल जाला और इतने में है रौरे मन के शॉर्ट टर्म, लॉन्ग टर्म और मिड टर्म के जन भी फंड मन है, वो सब वही रही और बगरा कोनो इन्वेस्टमेंट करे नहीं पड़ेला। ये पांचे ठो में इन्वेस्टमेंट करके रौरे मन के जन गोल है कि हमें अचीव करे पड़ा। सो ई बुक के बारे में डिटेल्स में बताबो तो ई वीडियो ढेर लंबा हो जाई। से ले रौरे मन के अर्जी कारण की ई बुक के डिटेल्स में पढ़ा और जरूर पढ़ा बिफोर म्यूचुअल फंड में इन्वेस्टमेंट करे से पहले। अगर म्यूचुअल फंड में इन्वेस्टमेंट कर भी देहा तो ई बुक गो रौरे मन कर म्यूचुअल फंड कर नॉलेज के जे है ओके और बगरा करे पड़ी। सो रौरे मन के मैं अर्जी करन कि उ बुक के पढ़ा और ई वीडियो के नीचे भी मैं रौरे मन के लिंक दे देबो, वहां से लिंक से जाए के रौरे मन बुक के परचेस करे परब और पढ़े परब। सो रौरे मन के अगर ई वीडियो अच्छा लगला तो वीडियो के लाइक करा और हमार आदिवासी मन से शेयर करा, जेकर द्वारा कि हमार आदिवासी मन के में भी एक फाइनेंशियल के अवेयरनेस अभी कि म्यूचुअल फंड का है, कि वहाँ की इन्वेस्टमेंट कैसे करब, कि बुक कैसे पढ़े ना, बुक पढ़े कर का फायदा है, सबके जाने के पर। और रौरे मन से अर्जी करन कि चैनल की इस वीडियो के सब्सक्राइब करा। रौरे मन के एक सब्सक्राइब द्वारा हमें ये वीडियो के हमारे आदिवासी मन से ज्यादा पहुंचा के पड़ब और आदिवासी मन के हमें हेल्प करे पड़ब। रोज दिन 1% बढ़ते रहा। सब मन के जोहार।